चला ड्राइवर, एसी चला। हमर ड्राइवर ने, हम ई गाड़ी के मालिक छियै, सुनलो ना? मुंह सम्हारी के बोलो। आ एक बात तो, मुंह देखना छो जे एसी चला दियो? साला दोसरा कोई ढेर पैसा दै छै तऽ एसी चलेबे नहि करै छै आ तोरा एतने टका में एसी चला दी। ओ चाचा, गोसाबो ने, एसी ने चलेबो, कम से कम एगो भोजपुरी गाने बजा दो, मन टन टन रहते। ए हो भैया, हम्मे ना भक्ति सुने वाला आदमी छियै। उ भोजपुरी तोजपुरी नहि बाजै छै हमरा गाड़ी में, न तऽ यहाँ उतारी देबो। ओह चाचा, तहूँ जे छो ना, बाते बात पर गुस्सा छो। नहीं बजेबो भोजपुरी गाना तो अपनो बॉक्स तो अपने पास रखो, लेकिन आगू में एगो मंदिर छै काली माय के, वहाँ हमरो दोस्त छै जे कि हमरा रूम रेंट भाड़ा दिलते, ओकरा लग जाके तो कनिटा रोकी दी। गाड़ी तऽ रोकी देबो नुनू, एना कहाँ से एलो छ तो? चाचा, हम एक बचपने से देखो बाहर काम कर यानी गैस उस बंद भए गेलो छै, तऽ हम एलो छी गाँव में कपड़ा फेरी करे ला। तोरा जे रूम दिलबे वाला छियो, वही करिया रंग के छोरा छियो की हो? हाँ। ए बैठवान, जल्दी, धूप नहीं देखे जो कत्ते छै। मैं आज तक अपने से गेट खोली नहीं बैठलो छी। हे हो, लेटरिन जे करे जाय छो तो अपने से गांड धुए छो, कोई और आबी गांड धोए दे छो? ए हो, ड्राइवर छ, ड्राइवर ना की बोलो ना, ढंग से बोलो कनिटा, बैठे न छियै। रे नुनू, तनटा ढंग से बोल। हम गाड़ी के ड्राइवर ने, गाड़ी के मालिक छियै, समझला ना? तऽ यहीं उतारी दे। ए हो, रुको रुको रुको, यही घर छे हरका मकान। रे सुमन, औसे ती मालिक बहुत बढ़िया छे, एगो सदम अच्छा से है, लंगटा अपनी नहीं करिए। हाँ, हमहूँ 5 साल से बाहरे में रहलो छी, कोन आदमी से केना बात करना छै हमरा सब आबै छै। चल तो। साला ई सुदीप, जब से पैसा चला रहल छियै तब से लोग पैसा उठा ले छै, एको बार खाता चेक करे ले नहीं आबै छै। देखिए कि ककरा ककरा पैसा देलो छियै। पवन सिंह 5 लाख रुपया, खेसारी लाल 4 लाख रुपया, सन्नी दयाल 5 लाख रुपया, साला अंबानी 5 लाख रुपया, सब हमरे पैसा फिल्म बनबै छै। राहुल गांधी 10 लाख रुपया। यहाँ आलू से सोना बनबै छै, अभी तक साला हमरा पैसा नहीं देने छै। आ एकरा फोन कए के लागै छै समझाबे पड़तै अच्छा से। प्रणाम भैया। खुश रह, खुश रह, बोल ना, कथी लेलक? कहलियो भैया, ई लड़का बाहर से अयलो छै, रूम रेंट में लेते, कपड़ा फेरी करे छै, मुंह देखे कते शुद्ध लागे छै। पहले तो बोलना कि एक काम छै, ओकरो बाद तीन काम सुना देला रे। पहला कहला कि यहाँ बाहर से अयलो छै, दूसरा कहै छै कि एकरा रूम रेंट पर चाही आ तीसरा कहै छै कि यहाँ कपड़ा के फेरी करे छै। काम तो तोरा से भैया एके गो छो, ई थोड़ा खाली रूम रेंट में लेते। अच्छा, तो एना बोल ना फरछा के कि रूम रेंट पर लेना छै साला। लेकिन एक बात कहियो नुनू, तो बुरा नहीं मानिया, ई कपड़ा फेरी वाला जे आदमी सब हुए छै ने, बड़ा दोगला हुए छै। कपड़ा पकड़ा के तो चली जाइ छै आ साला कपड़ा रंग छोड़े छै, दोसरो दिन से गाँव में दिखे नहीं छै। लेकिन चाचा, एक बात कहियो, ई कलयुग छियै, कलयुग में बेईमानी के जमाना छै। अगर बेईमानी नहीं करबो तो दू पैसा कमा के अपनो पेट नहीं भरे पारबो। एक बात याद रखिए नुनू कि जालिम दुनिया में जे पेट पाले तो करी रहल छै ना, उ 10 साल पहले हम करीब बैठलो छियै, ठीक ना? तो हमरा लिंगे रिटेरी नहीं करिए ना, तो हम बहुत टेढ़ा छी। देखो भैया, एकरा तोरा जे पूछना छै पूछी ला, जे कागज पत्र ले ला, बाद में नहीं पूछे हमरा फंसा देले, हम जिम्मेदारी नहीं लेबो। एकरा बच्चा देखो बड़ा सुविधा छै। तोरा बात समझ में हमरा आबि गेलै, तोरा बातो हमरा अच्छा लगलै, ठीक ना? लेकिन एगो बात हमरो तो दोनों सुनी ले अच्छा से। जे रूम में तोरा रहना छै, उ रूम में एगो लड़का पहले से रहे छै आ ओकरो रूम में रहे के एक आदमी का 1200 रुपया भाड़ा छै, ठीक? चाचा, 1200 के जगह पर 1800 लाख सिंगल रूम नहीं दे सके छो? देखा नुनू, पैसा मैटर नहीं करे छै, ठीक ना? दिल्ली के एगो लड़का रहे जकरा हम रूम देने रहिए, ठीक ना, सिंगल रूम। वहाँ रूम में आबे से पहले TV, fridge, Godrej, washing machine सब कुछ रहे, लेकिन जहिया वहाँ गेले ना, तहिया हमरा रूम में एगो चावल का दाना नहीं रहे। वही रूम छियै, हेबे देखी ले आगू। ओ तो भैया मैं जानते छियै, तो कते सज्जन आदमी छै, तोरा के पूरा गामो में कोई आदमी नहीं छै, तैयो ई बच्चा बड़ा सुद्धा छै। उ बात तऽ हम समझिए गेलियै। रूमो एकरा चल हम दैये देबै, कने तो लानलो छै, ठीक? एक बात बता, तो तखनी से एकरा सुद्धा सुद्धा की कहै छै? हमरा ई समझ में नहीं एलो। नहीं समझलो भैया, एकर बाप के नाम छै सुद्धा दास, तै से बच्चा बड़ा सुद्धा सुद्धा छै। हाँ, मुँहे से देखी के लागै छै कते सुद्धा छै। साला एकरा पर 10 दिन कम से कम नजर रखे पड़तै। की सोचे छै भैया? हो, नहीं कुछ सोचे रहिए। हम सोचे रहिए कि रूम तऽ चकचक छेबे करले, आरू चकचकात थिए केने तो बोलहा ना कि बच्चा सुद्धा छै। ठीक छै, हम जाइ छियौ। अच्छा चला नुनू, तब तोरो रूम देखा दे छियो। की राहुल, रूम में सुती के खाली फोने पे बात हुए छै कि कभी रूमो आर साफ होते? अच्छा मालिक, रूम तऽ साफ होबे न करते। पहले तो ई बताबो, संगम तोला केकरा आयलो छौ, तोरे से फेस मिली रहलो छौन? रे साला, तोरो रूम मालिक रूम पैलो छो, तोरा उठी के यहाँ आना चाहिए। तो अनसन बात बोले छे। तो नहीं जाने छे कि 4 साल से हमरो बेटा बाहर में पढ़े छे? तऽ तोरो मालिक ई बोलना चाही कि ई छियै के। हियाँ छियै के? हियाँ छियै गांधी जी के बेटा। साला न तंडे, हियाँ हमरो रूम पर घूमे लेते कि रूम लेना होते तबे नहीं लो छे। ओ मालिक, तू की बड़े बड़े मजाक करे छौ? हमरा एकरो ऊपर से नीचा तक देखी लागे छै कि पूरा बिजली मिस्त्री होते। एना कोई नया आदमी रूम पाबा ना, एना नहीं बोलना चाहिए। राहुल, तोरे मुंह पर बोली देबो कि तोरो मुंह देखे में तो डोम कतरी लागे छो, कहनो लागतो। अच्छा मालिक, तो जा, इतना बड़का भगवान रूप देलको छै तऽ हम दोनों आराम से गुजारा करिए लेबे, जा तो। ठीक छै सुमन, तो तो अपना सामान उमान समेटी ला। यही बिछना पर तोरा और राहुल के सुतना छै। ठीक छै राहुल, कोनो जरूरी होते तऽ मदद कर दिया। हम जाइ छी अंदर सुतै ले। ठीक छै। एक साल भए गेलै हमरा रूम पर रहलासँ, आज तक मालिक हमरा कुछो नहि बोलके, लेकिन ई भोसड़ी वाला के चलते हमरा आज मालिक डोमा बोलको छै। अच्छा बेटा, तोरा शाम में बताबै छियौ। नुनू, मिस्त्री कैले छै तोरो? एना नुनू, कए गो तऽ मिस्त्री कए देलो छियै। हमरो हाथो से 99 मर्डर भए गेलो छै। देखिए, सोमा में तोरो नाम नहि आबि जाओ। हेलो, की कहला? मार भागला? 5 मिनट तो रुक, हम सामान लगा बदले छियौ। रे, बाथरूम और रूम दोनों अच्छा से चकाचक साफ कर दिया और किचन भी साफ कर दिया। शाम तक ऐते हमरा पूरा क्लीन चाहिए। ई सब आजकल के बच्चा सब रंगदारी करे छै हमरो सामने में। नुनू, हम अगर मिशन पर नहीं थिए ना, हम एकरे मुड़ी पकड़ी यहीं पे लपटी देतिए। ऐसे भी ई सबके बात हमरा ई कोन चीज करबे? हम जे काम करे लेल छै, जल्दी हमरा करे पड़ते। और ई छोड़ा बात सुनी तऽ हमरो दिमागो में वायरस भरि गेल छै। जब तक आप कोनो नशा नहीं करबे, तब तक हमरो दिमाग के चैन नहीं मिलते। एकरा में तऽ हम केकरो मर्डरो करे सकै छी। हेलो हर्षू, तो हम लोकेशन भेज छो एगो, ओकरा तो जल्दी माल लेके आ, कोनो भी नशा के सामान लेके आ। सुमन रे, अभी तक तो बैठले छै रे, ने गिलास लगेलो छै, ने चखना लानलो छै। हम बोतल लेके आबी। गिलास चखना कपार खोले छे अपने। अभी हमरो माथा टेंशन में छै, जल्दी ला बोतल ला। की सुमन, रूम उम साफ भए गेलै? हाँ, रूम तऽ हल्का फुल्का साफ कए दो छी। गर्मी ढेर न छै तऽ कनिटा त्रास लगे रहे। तऽ ई रहे यही गाँव के, आबै रहियै तऽ मिललो रहे रास्ता में, चिन्ह जान भए गेलो रे, तऽ एकरा फोन करलियै, स्प्राइट लए के एलै, पी रहल छी। आब साफ करबै। अच्छा, लोगों से मेल मिलाप बना के रखना ही चाहिए। ऐसे राहुलवा कहाँ गए? अरे चचा, उ तऽ कहि गेलौं कोन चीज कि तुम रूम में बैठो, हम आ रहे हैं बाहर से। अभी तक नहीं एलो छौ बाहर से। ठीक छै सुमन, तो ठंडा पीमिए लेना। अब हम चलै छी, हमरो ड्यूटी के टाइम भए गेलो छै। ऐसे कोन चीज ड्यूटी करे छै? स्वच्छता अभियान में कर्मचारी के ड्यूटी करे छी अंकल। एना तो तऽ लगे छै ब्रह्मचारी रहा, कोनो ऑफिस के कर्मचारी छै। नहीं चाचा, ब्रह्मचारी नहीं, कर्मचारी छियो। ओ अच्छा, ठीक छै, तो दोनों गप करो, हम आबै छी, हमरा आरो। अच्छा ठीक चाचा। रे नुनू, तो एकरो मीठो बातो जाके एकरा भल्ला न कुछ बतेना। यहाँ तोरो पेट में घुसी के तोरो पेट से सब बात निकाले चाहे रे। तो यहाँ तो जालम फसाइए ल करो। हमहूँ सोचिए तो केना बची गेल छा। तोरो मुंह खाली शुद्ध देखे में लगे छा, आदमी बड़ा खड़ूस छै ई। अच्छा सुमन, ठीक छै, अब निकले छियै। अगर अवश्य तोरा माल के जरूरत पड़तै ना, तो 500 टका तो एडवांस मारियो, उ भी पहले। 500 ने तोरा 1000 रुपया एडवांस मांगो पहले, लेकिन तो टाइम ऑफ मान ले पहुंची जे यहाँ पर। ठीक छै, तब निकलै छी हम। ठीक छै, तो जो। ठीक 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 छौ चाचा, तब निकलै छी हम। अच्छा ठीक छै, जा। एक बात बताबो इंस्पेक्टर साहब, हम्मा सुनलो छियै जे गाड़ी चलबै छै वहाँ हेलमेट पिन्है छै, यहाँ पिछुए में बैठे वाला आदमी हेलमेट पिन्है छै। मेरा थाना में सबसे पतला चौकीदार यही है। जब हम गाड़ी कैंट लेटर देते हैं ना, इसको उड़ने का खतरा लगा रहता है, इसीलिए इसको हेलमेट इसलिए लगा के रखते हैं ताकि गिर के रोड पे इसको चोट उठने लगे। आब जे छै ने गाड़ी पर से उतरी गेल छो चौकीदार साहब, आब तऽ हेलमेट खोली दो। अच्छा हमरा उ काम भेलै इंस्पेक्टर साहब? देखिए, आपका सब काम हो गया है, बस एक साइन का जरूरत है। उस साइन होते ही आपका 5 लाख रुपया मिल जाएगा। हाँ, लेकिन एक बात याद रखिएगा, मेरा 2 लाख 5 लाख मिलने के बाद मेरे अकाउंट में पहुंच जाना चाहिए, नहीं तो हमको पता है आप क्या क्या करते हैं। हाँ थाना प्रभारी साहब, हमरा इतना मामूली में नहीं लातो। रूम रेंटे पे चलबै छियै तऽ की भए गेलै, कोई एहने मारी के चली देतै की हम? अच्छी बात है, आप रूम रेंट पे लगाते हैं, लेकिन पहले हमको एक बार चलिए दिखाइए तो आपके रूम पे कैसा कैसा लड़का रहता है। आइए तो एक बार। रे तोरा जे मैं बोललो रहियो पूरा घर चकाचक करल, तो साफ करला छा? देख भाई, हमरा माथा मसनगा अभी हमरा मिर्गी चढ़लो छे। कॉलेज गेलो छे, अभी 100 लड़का के बीचो में एगो लड़का के भी मुड़ी काटी गेलो छे। ए रे, ओना के मुंह कथी करे रहला छा? मुंह में तोरा कुत्ता मुत नै छौ की? की करबो तोरा, बोल। हाँ बने सोमा मर्डर तो तोड़े। आइए इंस्पेक्टर साहब, यही रूम है रहने वाला। ये तो मर चुका है, इस रूम में और कोई रहता है क्या? यहाँ एगो और लड़का था, उसका नाम है सुमन। सुमन कौन है उससे हमको कोई पता नहीं है। आपके रूम में मर्डर हुआ है, हम आपको लेके जाएंगे। वो तो भाग आपका अच्छा है कि आप मेरे साथ वहाँ बाहर में बैठे थे, नहीं तो इसके जगह अभी आपका लाश होता, समझे? जब तक सुमन पकड़ा नहीं जाता है तब तक आपको मेरे कस्टडी में रहना होगा। चलिए आप मेरे साथ।